त संगवारी हो, नमस्कार। आज हरे रक्षाबंधन के तिहार, अउ हमर लइका मन ह तिहार के नाम से बहुत उत्साहित रहिस हे। बिहने से ही हमर नोनी नहा खोर के अपन भाई किशन के हाथ में राखी बांध डरिस, अउ बांधे के बाद में मस्त मिठाई विठाई खवा के खुश हो गे, अउ राखी के तिहार ला मनइस हे संगवारी हो। अउ ओखर बाद संगवारी हो, हमन ह निकल गेन मोर माँ, किशन अउ मैं मोर मामा के गांव। अउ मामा के गांव महाराष्ट्र आलेवाड़ा म आथे संगवारी हो। इहाँ आए के बाद में माँ ह मोर मामा के में राखी बांधत हे ओकर हाथ। ओखर बाद में मोरो हाथ में बहिनी मन ह बांधिस, ओतिक जान वीडियो नी बन पाइस। संगवारी हो, मैं आ हूँ अभी मोर मामा गांव में। अउ यहाँ से अभी हमन घर जाए बर रवाना होने वाला हन, राखी वाखी बंधा डरे हूँ। आप देख सकत हो, ये दे मोर राखी। अउ शीतला नोनी कहाँ हे? शीतला नोनी मैं देखाबे नहीं करे हूँ। हमू राखी बंधवा रहे हैं। अउ ये मोर मामा राहुल ला देथे मिठाई। नहीं, किशन ला। वो, अरे, राहुल ला दूंगा। नहीं, पापा ला। किशन ला मिठाई देथे। नहीं, पापा ला। खाना यार? नहीं खाना। खाओ, जबरदस्त चीज है बनारस यार। ए, संकोची स्वभाव के हे ना। ये दे, अब मैं दिखात हूँ मोर नानी से संगवारी मिलात हूँ। ए हरे मोर नानी, नानी मोर चिन्हथस? मोर चिन्हेस? आवा त। राम राम संगवारी हो ना। राम राम संगवारी हो। हाँ। नमस्कार। मोर बेटा के वीडियो लाइक करू का? है ना, मोर बेटा के वीडियो लाइक करू का? मोर नाती के वीडियो ला लाइक करू। लाइक करू कथे। अउ देखा संगवारी मोर एक झन अउ नानी, डोंगरगढ़ी नानी देखात हूँ मैं, हाँ। आ दे हमर डोंगरगढ़ी नानी। ये डोंगरगढ़ से आए संगवारी हो। ना नानी, पाथरी ला कौन वाला हो? डोंगरगढ़ ले। फिर अपन संस्कृति ल देख नहीं भुलात हे, मुड़ी ढाकत हे। हाव, हाव। ये हमर बचपन में संगवारी हो, मोर बड़ मजा कौआ खवात न हो। हाव, मोर कौआ खवाए नानी हे। अब मैं बड़ हरामी रहा संगवारी हो। अब एक झन अउ नानी हे संगवारी हो, ये दे। वो बड़ दाई हे। अच्छा, ये बड़े दाई हरे। हाँ, ले बड़ दाई के ले बेटा। हाव। तोर बड़ दाई हा अब्बड़ दिन में आहे मोर बेटा हा। हाँ। हाँ, बचपन में मैं इंचे रहत रहेंव संगवारी हो, बड़ उतलंग काम करों त मोला खेदार दे रिहिस इहाँ ले। मोला खेदार दे रिहिस हे। अउ कैसे? अच्छा, ये मोर भाई राहुल दास, राहुल दास नहीं लिखा था जी? जय श्री राम संगवारी हो, मैं हूँ राहुल साहू। चलो, अपने जुबानी बता। ले, ले, ले। तो ये हर संगवारी हो मोर भाई राहुल, अउ ये हा बहुत शानदार एंकरिंग करथे अउ डांस भी करथे, कहा जाए तो ऑल इन वन। जिस प्रकार से मोला देखथो ना आप मन हा, सेम टू सेम फोटोकॉपी हे। कोनो भी प्रकार के जरूरत पड़ी ना तो बिल्कुल बुला सकथो। अउ एंकरिंग के तो अभी जबरदस्त छाए हुए हे हमर भाई हा। चाहे भले महाराष्ट्र में रहिथे, लेकिन छत्तीसगढ़ के प्रति एकर लगाव बहुत ज़्यादा हे। अउ छत्तीसगढ़ में बहुत जगह आथे एंकरिंग करे बर। अउ काला बताओं मैं, ये बताइए राहुल भाई हे। संगवारी हो, एंकरिंग जो फील्ड हे, देखा जाए तो कहीं ना कहीं कोमल भैया के हाथ हे, काबर इही मोर गुरु हरे। कोनो भी चीज यदि कविता कुछ भी तैयार करत हों तो सबसे पहली सहयोग गुरुदेव जी के रहे, काबर तैयार करके पहली भैया कर भेजथों, ओकर बाद कोनो मिस्टेक रही तेमे जरूर सुझाव भैया के मिलथे। तो वही बात बताना रहिस हे कि आज कहीं ना कहीं कोमल भैया ल देख के गढ़त हों, और ये हम दोनों गढ़े हन तो हमर बबा ल देख के गढ़े हन। हाँ, हाँ। हमर यहाँ मोर दादा का संग्राम हे। हमर देख मैं बतात हूँ, हमर परिवार में कोई कलाकार नहीं संगवारी, मोर दादा बबा वाले परिवार में, लेकिन मोर नाना जबरदस्त कलाकार रहिस हे, ओकर वजह से मैं कलाकार थोड़ा बहुत सीखे हूँ कलाकारी ला। अब मैं हा आज भैया ल देख के मैं हा थोड़ा थोड़ा कहीं ना कहीं प्रयास करत हूँ वो कलाकारी क्षेत्र में अपन वो पहचान बनाए के। तो संगवारी हो, एक बार अवसर जरूर दो अपन क्षेत्र में एंकरिंग करे के, मंच संचालन करे के, कहीं ना कहीं सफल रूप से वो मंच ला मैं निर्वहन करे के प्रयास करूँ। जय श्री राम। हमर छत्तीसगढ़ में आथे ना तो राहुल भाई ला ना मरेठिया के नाम से जानथे। अब एला उपनाम घलोक मिल गे, राहुल कुमार मरेठिया। ना जी? संगवारी हो, ये राहुल कुमार मरेठिया ला जरूर एक बार याद करहू। अब एकर भाषा शैली संगवारी हो, छत्तीसगढ़ी हे, हिंदी हे और मराठी, तीन प्रकार के शैली में एहा मंच संचालन करथे। वो ना हंसाथे, गुदगुदाथे, पूछ मत। एक आध बार बोलो, ठसा पर जी आप ला देखबे, बड़ा मजा ही। अब मैं देखात हूँ मामा के घर ला, एदे ओतिक जान आ रहे हो ना, तो लकर धकर में ज्यादा ब्लॉग नहीं बना सकत रहे हो मैं। ये दे, अब हमन घर जाए के पारी ना, तो जोरा जारी चलत हे संगवारी, वापस जात हन त। और मोर मामा हे मदे, ये मोर मामा जी हरे। तो मामी दिखा दे। अउ मामी भीतरी को दिएगा। अउ शीतला नोनी कहाँ हे गा? शीतला नोनी ह मंदिर चले गे, आज सावन सोमवारी हे ना, ओकर वजह से मंदिर गे हे। संगवारी हो, ते ब्लॉग वीडियो बना कर यार, घर में इतना जबरदस्त व्यू आथे रे। हमन हा भैया ला बिकट रोकत हन, फेर रुकत नहीं है। और एक ठन अउ बात है कि एकर अभी रामायण चलत है, हाँ। यानी सावन मास के रामायण, और हमरो चलत है अभी। विसर्जन बर हमन बैठबो थोड़ा सा, आज अंतिम दिन हे ते माँ अउ मैं दोनों कोई पढ़थन रामायण, और भैया मन घलोक पढ़थे, तेकर सेती मैं ज्यादा डिस्टर्ब नहीं करत हूँ, लेकिन कभू कभार में संघरे हन ना, जाए भेजे के मन नहीं करत है। अच्छा यानी लगथे कभू कभार में एक जगह संघरथन ते। फेर मैं ह जरूर आहूँ गर्रापार और व्लॉग जरूर बनाहूँ और वीडियो जरूर देखहू। और सजेस्ट देत हूँ, मतलब तहूँ ब्लॉग वीडियो बनाए कर, घर में अच्छा व्यू आथे तुम्हर, और मामी मन के, मामा मन के सब हाल चाल हम मन मिलत रही तोर वीडियो देख के। मैं ह एकर बाद मोर व्लॉग चालू है साथियों, चैनल ला सब्सक्राइब रहन देना मामी। ये दे विदा करत हन भैया। रहन देना। छोड़े के मन नहीं करत है। ना, रहन तो दे, फिर दे, अभी दे तो। ये दे, रहन दे, रहन दे। नहीं, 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 ले, रहन देना। भांची भांचा मन धरथे कथे, धर, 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 धर। धर। तो देखो संगवारी हो, मामी मामा के मया मोल मिल गई। पैसा है तो मोला दियो हा। एला मैं हा कहाँ है ट्रैक्टर हा? नहीं, घर में हाँ। एला संगवारी हो, मोला एकदम पसंद आत रहिसे, ट्रैक्टर रखे रहे, तेल मोर किशन बेटा ल देत हों, और खेल के संभाल के रखे बर मैं जरूर इकर यहाँ 2 हफ्ता में बोन दी वाला, 2 हफ्ता में तोड़ डरी वाला। संभाल के रखी वैसे। कैसे बेटा, संभाल के रखबे ना? हाँ। हाँ, संभाल के रखूँ कहाथे किशन। तो चलो संगवारी हो, अब निकलथन हमन ह, जोहार।